सुमित गोस्वामी 7/17/27 नै गाणे रिलीज करण आले पैटर्न नै तोड़ के 24 जुलाई नै गाणा लेके आया, जिसका नाम है बम बम भोले। अर जिसा यो नाम बतावै है कि यो गाणा भोले बाबा की याद में अपणी फीलिंग बताण खातर बणाया गया है। अर इस गाणे की सिर्फ विजुअल वीडियो देखण नै मिली, तो ओवरऑल यो गाणा किसा था, किसी वाइब थी, सब की बात इस वीडियो में करांगे। पर उसतै पहला आज का सॉन्ग ऑफ the day, तो सुणो फिर गाणे नै। कुछ मजबूरी तेरी सै रे, कुछ मेरी सै। जिब मेरा हाथ मैं तेरे हाथ में दे ना पाऊं। इस गाणे का नाम है सिर्फ तू, अर कलाकार है एसके। अर अगर गाणे की वाइब पसंद आई तो लिंक डिस्क्रिप्शन में है, गाणे नै जाकर सुणो अर भाई नै सपोर्ट करो। तो इब चालां हां सुमित गोस्वामी के गाणे पै। बाकी गाणा नी कहणा चाहिए, यो मन्नै भजन सा लाग्या, क्योंकि इस तै कुछ इस्से ढाल की फील दी गई है। चलो शिव शंभू के पास। भजन सबके समझ में आ जा, तो उस खातर इसमें मेनली जो लैंग्वेज यूज करी गई है, वा हिंदी है, पर उस तै हरियाणवी टच भी दिया गया है, जित भी जरूरत महसूस होवै थी उड़ै। बोलो बम बम भोले। सुमित के और गाण्यां की ढाल इसमें भी जो वोकल है, वे कति क्लियर आवै है, बिना कोए गेरड़ जे, अर एक एक शब्द साफ सुणै है, जो कि बढ़िया मिक्सिंग नै भी दर्शावै है। अर सुमित गोस्वामी एक इसा कलाकार है, जिसनै कद्दे भी अपणे गाण्यां की ऑडियो क्वालिटी ना पड़न दी, जित भी सुमित की चाली। अर या चीज थमनै भी नोटिस करी होगी। इस भजन या गाणे नै जो गाण का तरीका है, वो भी थोड़ा हा अलग सा है। कितै कितै दो दो शब्दां के ग्रुप से बणा के वे फेंके है। सभी खलकामी। अर कितै एकदम एनर्जी लेके आणा, अर कितै शब्दां नै लांबे खींचणा। चलो शिव शंभू के पास। तो मेरे ख्याल में इतना बहुत है। यो घणा सा रिव्यू करण का कोन्या, घणा तो फील करण का ही है। तो अगर ना सुण्या है, अर मन्नै लाग्गै भी है घण्यां नै ना सुण्या होगा, क्योंकि सुमित गोस्वामी के ऑफिशियल चैनल पर तै आया है, जिस पै पाछले घणे टाइम तक कुछ भी ना पड़्या है। तो इसका लिंक डिस्क्रिप्शन में है, जाके इसनै फील करो। इस भजन या गाणे तै रिलेटेड एक उड़ती खबर या भी आई है कि इसकी आण आले टाइम में वीडियो भी देखण नै मिल सकै है। तो बस इस वीडियो खातर इतना ही था। जल्दी मिलांगे किसे और वीडियो गेल। इतणे राम राम ब्रो, और सॉन्ग ऑफ the day नै भी सपोर्ट करो।